किनके लिए मोबाइल बनौजी नैले बटी कसैया नैले बनथिया मन बनै एगो तोहर बतिया नैले बटी कसैया नैले बनथिया मन बनै एगो तोहर बतिया नै चाही गोरबा के पायल बनौजी किनके लिए मोबाइल बनौजी किनके लिए मोबाइल बनौजी नैले बटी कसैया नैले बनथिया मन बनै एगो तोहर बतिया नै चाही गोरबा के पायल बनौजी किनके लिए